राराताल राजा महेन्द्रले भन्नुभयो जस्तो स्वर्गकी अप्सरा भएको ठाउँमा आउन पाउँदा धेरै खुसी लागेको छ। देशको सबैभन्दा लामो नदी रहेको ठाउँ, देशको सबैभन्दा ठुलो जिल्ला रहेको ठाउँ, देशको सबैभन्दा ठुलो गाउँपालिका रहेको ठाउँ, देशकै सबभन्दा गहिरो ताल रहेको ठाउँ, जुन गहिराईलाई आजसम्म कुनै सरकारले कुनै पार्टीले यो देशले बुझ्न सकेन, त्यो गहिराईलाई बुझ्न चाहन्छौँ। त्यो गहिराई মনের ঘরে তালা দিয়ে রাখবো তোমায় বন্দি করে, যেতে চাইলেও যেতে দেব না, রাখালি আবাসী সুরে। তুমি আমার গলার মালা, তুমি আমার মনের জ্বালা, কোথায় পাবো এমন মানুষ খুঁজি।